संगवारी, अगर आप आईपीएल देखना पसंद करथव अउ छत्तीसगढ़ के हव, त आप ला जान के बड़ खुशी होही कि क्रिकेट जगत म आईपीएल 2021 म आप छत्तीसगढ़ के पांच खिलाड़ी ला खेलत देख सकत हव, जेखर मन के नाम आईपीएल 2021 म शॉर्ट लिस्ट म चयन होय। नंबर 5 म हे शुभम सिंह, जेहर सीधा हाथ के बल्लेबाज अउ स्पिनर बॉलर हे। नंबर 4 म हे शुभम अग्रवाल, जेन हर ऑलराउंडर खिलाड़ी हे अउ एहर गुजरात लायंस बर एक मैच खेल डारे हे। नंबर 3 म हे अमनदीप खरे, जेन हर दाएं हाथ के बल्लेबाज हे। नंबर 2 म हे शशांक सिंह, जेन हर दाएं हाथ के बल्लेबाज अउ मीडियम बॉलर हे। ये हर 2020 म राजस्थान टीम रॉयल्स के हिस्सा रहिस, फेर एला खेले खातिर मौका नइ मिलिस। ओकर ले पहिली वो दिल्ली डेयरडेविल्स के हिस्सा रहिस। अउ नंबर 1 म हावय हरप्रीत सिंह भाटिया, जेन हर बाएं हाथ के बल्लेबाज अउ दाएं हाथ के मीडियम बॉलर हे अउ एहर छत्तीसगढ़ टीम के कप्तान हावय। हरप्रीत अब तक चार मैच खेल डारे हे अउ वो हर कोलकाता नाइट राइडर्स, पुणे वॉरियर्स अउ रॉयल चैलेंजर बेंगलोर के सदस्य रह चुके हे। संगवारी हो, एहर रहिस हमर छत्तीसगढ़ के गौरव बढ़ावत हमर संगवारी, अउ एखर मन खातिर एक लाइक तो बनबे ही करथे।